आबे वो मुंगेली के बजार म, आबे वो मुंगेली के बजार म, रस्ता तोर देखत रइहौं, रस्ता तोर देखत रइहौं, मैं ह तरिया पार म। आबे वो मुंगेली के बजार म। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर पटेल। अउ आप मन ला पता है कि हम अपन चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना से जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला आप सबके बीच म ला के रूबरू कराते रहिथन। तो संगवारी हो, अभी हमर साथ म हमर पहुना हवय पुन्नू राज, जो मन ह कलाकारी के क्षेत्र म बहुत ही आगे बढ़ चुके हे और कला के प्रति मन ह रुझान रखथे। तो अभी एखर मन से हमन ह गोठ बात करबो, कहाँ के रहने वाला हे, कइसे संगीत के प्रति मन ह जुड़िन हे, कइसे रुझान होइस हे, सब कुछ अपन जुबानी बताही। तो पुन्नू राज जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म स्वागत हवय, अभिनंदन हवय, जय जोहार हवय। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो आप मन ह बता रहिथे कि आप मन के रहना कहाँ होथे, आप मन के पैदाइशी गांव कहाँ हवय? मोर पैदाइशी गांव हवय ग्राम चारभाठा के रहने वाला हूँ। अभी लगभग 6-7 साल हो हे बिलासपुर आए। अच्छा। हाँ। अउ आप मन ह कइसे ये संगीत लाइन से जुड़े, कइसे आप मन एखर प्रति रुझान करे, कहाँ से आप मन प्रेरित हो रहे हो कि आपो मन ला संगीत लाइन म आना चाही करके? बचपन ले ही आप मन ला इंटरेस्ट रहिस हे कि बाद म कोनो ला देख के आप मन ह इंस्पायर होए हव? हाँ, देख के ही सीखे हँव मैं ह। हाँ। मैं बचपन से ही शौकीन रहेंव कि मैं भी गातेंव, मैं भी कुछ करतेंव। तो मैं खास करके पढ़ाई करत रहेंव तेन समय नीलकमल वैष्णव के एल्बम निकलिस। मैं देख के ओला मैं कथंव, जब अगला आदमी गा सकत हे, त मैं काहे नहीं गा सकंव? उही देख के फिर मैं एल्बम निकालेंव। अच्छा, तो आप मन के पहला एल्बम कोन सा रहिस हे, बता रहिथेव? पहली एल्बम रहिस हे मोर तोर रेंगना ओ, जो रायपुर से स्वरांजलि स्टूडियो से रिलीज होए रहिस हे। अच्छा, अउ कइसे टाइप के मार्केटिंग रहिस हे आप मन के गाना मन के, बता रहिथेव? गाना के मार्केटिंग तो सब सही रहिस हे, जो ओमा सुपर डुपर हिट होइस आबे ओ मुंगेली के बजार। अच्छा, एला आप मन ह हमर दर्शक मन के बीच म सुना दे रहिते गुनगुना के। ठीक है, बतात हँव मैं। आबे वो मुंगेली के बजार म, आबे वो मुंगेली के बजार म, रस्ता तोर देखत रइहौं, रस्ता तोर देखत रइहौं, मैं ह तरिया पार म। आबे वो मुंगेली के बजार म, आबे वो मुंगेली के बजार म। बहुत सुघर भैया आप मन के ये गाना ह। अउ आप मन अभी तक टोटल कतेक एल्बम कर चुके हो, कतेक गाना आप मन ह लॉन्च कर चुके हो? मोर गाना लॉन्च लगभग 24-25 एल्बम लॉन्च हो चुके हे। अच्छा, तो सब्बो गीत म आप मन के कोन सा गीत ह ज़्यादा सुपरहिट होइस हे, सबसे ज़्यादा पॉपुलर कोन सा ह होइस हवय? सबसे ज़्यादा पॉपुलर तो यही आबे ओ मुंगेली के बजार म होए हे। अच्छा। और अभी-अभी अउ एल्बम निकले हे, सात एल्बम और निकल चुके हे, जेन म के कुछ गाना ला सुना के बतात हँव मैं ह। जी, बिल्कुल सुनाथे आप मन। पहली एल्बम मोर सरस्वती वंदना निकलिस डहरिया म्यूजिक से, तो मैं आप मन ला सुनावत हँव एल्बम सरस्वती वंदना। मोरे सारद भवानी हंस वाहनी बीड़ा बजावत तैं आबे, मोरे सारद भवानी हंस वाहनी बीड़ा बजावत तैं आबे। पहिली चरण हे तोर भवानी, पहिली चरण हे तोर भवानी, आके दाई बताबे। मोरे सारद भवानी हंस वाहनी बीड़ा बजावत तैं आबे। मोरे सारद भवानी हंस वाहनी बीड़ा बजावत तैं आबे। बहुत सुघर भैया आप मन के ये गीत ह। तो आप मन के अवइया दिन म अउ का-का नवा-नवा गीत आप मन ह लेके आत हो, का सोचे हव आघू आप मन ह बता रहितेव? अभी अउ गीत हे आगे हवँव वो मुंगेली जिला म। हाँ। उहू गीत ल मैं आप मन के बीच म सुना देथंव। जी, बिल्कुल। आगे हवँव वो मुंगेली जिला म तोला बताहूँ ओ, आगे हवँव वो मुंगेली जिला म तोला बताहूँ ओ, एक दिन आही वो मोरो मौका, महूँ धूम मचाहूँ ओ, एक दिन आही वो मोरो मौका, महूँ धूम मचाहूँ ओ। बहुत सुघर भैया। अउ भैया, आप मन के पढ़ाई लिखाई के बात करिन तो कहाँ तक आप मन के शिक्षा दीक्षा ह होए हवय, बताए रहितेव? मैं ग्राम कोदवाबानी म मोर वहीं पढ़त रहेंव मैं ह, तो वहीं से ही स्टार्ट होइस मोर। और पढ़ते पढ़ते ही ये काम गायकी म घुसेंव। हाँ। तो आप मन ह गायकी के अलावा अउ का का करथा, बताए रहितेव? एक तो गायकी अलावा कुछ नहीं भाई, एक तो किसान के बेटा हूँ, गरीब घर म जन्म लेंव, हैं, तो जानथव कि किसान के लड़का का कर सकत हे, नांगर बइला ही चला सकत हे, हल चला सकत हे, खेती किसानी कर सकत हे, बाकी ओखर अलावा तो कुछ नहीं कर पाए। गरीबी स्थिति रहिस हे, उहाँ ले आ गेंव बिलासपुर, बिलासपुर म आके प्राइवेट जॉब लगिस। वो जॉब लगते लगते कुछ पैसा बचा के, जोर के, जेला छत्तीसगढ़ी म पैसा ल बचाथे, ओला जोरे बोलथे। तो पैसा जोर के फिर स्टूडियो पहुँचे, स्टूडियो में फिर रिकॉर्डिंग कराएंव। ऐसे बढ़ते बढ़ते ये कलाकारी म आएंव। तो जैसे आप मन ला जतेक भी संगीत प्रेमी दर्शक मन अभी आप मन ला देखत हवय, सुनत हवय, ओखर मन से आप मन ह कुछु कहव, कुछु मैसेज देहव, कुछु अपील करहव? जतना भी मोर भाई हवय, जतना भी मोर चाहने वाला हवय, मैं पुन्नू राज के ओर से सब झन ला चरण छू के प्रणाम करत हंव कि जतना भी मोर एल्बम आथे, जतना भी मोर गाना मन आथे, ओला लाइक, शेयर करव, कमेंट करव, सब्सक्राइब बर करव, यही मोर बिनती हे। तो आप मन से हमन ह बिदा ले रहिथन, ओखर से पहिली चाहत हन एक आध सुग्घर असन गीत अउ हमर दर्शक मन ला आप मन ह सुनाए रहितेव। ठीक है, सुनात हंव भाई, आप मन ला एक और एल्बम आवत हे मोर। आए हंव ओ दाई तोर शरण मा, करंव पूजा मैया तोर चरण मा। आए हंव ओ दाई तोर शरण मा, करंव पूजा मैया तोर चरण मा। मैं ह आएंव दुआरी तोर, के दाई मोला पार लगा दे। मैं ह आएंव दुआरी तोर, के दाई मोला पार लगा दे। बहुत सुघर भैया, वो आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद जो आप मन ह हमर चैनल में आओ, आप मन के जो संगीत के सफर रहिस हे, कैसे आप मन ह आगू बढ़े, कहाँ से शुरुआत करे, सब कुछ आप मन ह अपन जुबानी हमर दर्शक मन के बीच में रखे, एखर लिए भी धन्यवाद। अउ आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हवे। मोर तो यही है कि सब बेला जतना भी है, माता रानी की कृपा है, वो कुछ भी कर दे, चाहे बिगाड़ दे, चाहे बना दे, ऊपर वाले के हाथ में है। तो संगवारी हो, अभी हमर साथ म पहुना रहिस हे पुन्नू राज, जो मन ह अपन जो संगीत के सफर रहिस हे आप सबके बीच म परोसिन हवे। अउ आप मन ला पता है कि हम ऐसे ही अपन छत्तीसगढ़ के कलाकार मन ला आप मन के बीच म ला के रूबरू कराते रहिथन, सोर संदेश आप मन के बीच म लेके आवते रहिथन। तो अगर आप मन ह हमर चैनल म नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर ले हव, बेल आइकन ला घलो क्लिक कर ले हव, जेखर से आप मन ला नवा नवा वीडियो के जानकारी ह मिलते रही। तो चलो संगवारी हो, फिर मिलबो कोनो नवा पहुना के साथ ऐसे ही गोठ बात करते हुए। तब तक के लिए आप जम्मो झक ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।